यदि आप हमारे चैनल के सभी गाने को पसंद करते हैं तो डीडी प्रोडक्शन हाउस के यूट्यूब चैनल को लाल बटन दबा के सब्सक्राइब करें और घंटी के निशान को जरूर दबाएं। हमरा से गोरी केला बेवफाई छोड़ के जाय छा त तोहर जाई हमरा से गोरी केला बेवफाई छोड़ के जाय छा त तोहर जाई हम चालो तोरा तू हमरा छोड़ के गेला गे पिलुआ फरतो है गे पतर की पिलुआ फरतो गे तोरा देह में सारा पूरा लंगरुआ पिलुआ फरतो गे पिलुआ फरतो है गे पतर की पिलुआ फरतो गे तोरा देह में सारा पूरा लंगरुआ पिलुआ फरतो गे गे तू छोड़ के तोरा ठीक नहीं है तो दूसरा के घर बसा में तोरा नीक नहीं है तो गे तू छोड़ के तोरा ठीक नहीं है तो दूसरा के घर बसा में तोरा नीक नहीं है तो चढ़ल छौ जवानी तू झकास लागे छा 10 टकिया के बात नहीं पूरा 50 लागे छा बुझला नहीं मजबूरी हमारा छोड़ के गेला गे पिलुआ फरतो है गे पतर की पिलुआ फरतो गे तोरा देह में सारा पूरा लंगरुआ पिलुआ फरतो गे पिलुआ फरतो है गे पतर की पिलुआ फरतो गे तोरा देह में सारा पूरा लंगरुआ पिलुआ फरतो गे मीठी मीठी को के चैन लगे लग जिंदगी भर के हमारा के निशानी दगे लग जिंदगी भर के हमारा के निशानी दगे लग बात तू मीठी मीठी को के चैन लगे लग जिंदगी भर के हमारा के निशानी दगे लग कोना के बिसरब तोरा बिसर लो न जाइया गे देहल रहर गे चुम्मा हमारा याद आवैया गे गायक रुस्तम राधवा के तू बरतर पे लगे पिलुआ फरतो है गे पतर की पिलुआ फरतो गे तोरा देह में सारा पूरा लंगरुआ पिलुआ फरतो गे पिलुआ फरतो है गे पतर की पिलुआ फरतो गे तोरा देह में सारा पूरा लंगरुआ पिलुआ फरतो गे हमरा से गोरी केला बेवफाई छोड़ के जाय छा त तोहर जाई हमरा से गोरी केला बेवफाई छोड़ के जाय छा त तोहर जाई हम चालो तोरा तू हमरा छोड़ के गेला गे पिलुआ फरतो है गे पतर की पिलुआ फरतो गे तोरा देह में सारा पूरा लंगरुआ पिलुआ फरतो गे पिलुआ फरतो है गे पतर की पिलुआ फरतो गे तोरा देह में सारा पूरा लंगरुआ पिलुआ फरतो गे रिकॉर्डिंग बाय डीडी प्रोडक्शन हाउस सकरी 97 084 45 722।